जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहिनी मन ला ना बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आप मन न्यू ईयर के तो वीडियो देख डले हो ना, पर जे संगवारी मन हा हमर न्यू ईयर के वीडियो ला नहीं देखो, तो वो वाले वीडियो के लिंक ला ना ये वाले वीडियो के डिस्क्रिप्शन में डाल दूँ, जेमा आप मन जाके देख सकथव। त संगवारी हो, न्यू ईयर में ना अपन पति देव ला तको अपन हाथ से बनाए हुए ना मैं गिफ्ट तको दे हूँ। तो हाथ से बनाए हुए गिफ्ट कैसने हो सकथे हे, सोचो आप मन हा, है ना। तो चलो, आप मन हमर वीडियो में बने रहो, तभे तो आप मन ला पता चल पाही संगवारी हो, मैं पति देव ला आखिर न्यू ईयर में कैसने वाला गिफ्ट दे हूँ। तो चलो फिर देखो। आज न्यू ईयर हरे संगवारी हो, तो पति देव के लिए ना कुछ गिफ्ट बनाहूँ अपन से, मैं खरीदे तो नहीं हूँ, पर ओला ना मैं अपन हाथ से बनाहूँ अउ आप मन ला भी दिखाहूँ, पर पति देव ला दिखाए के बाद में। तो वही आप मन ला दिखाई मैं कैसने वाला गिफ्ट बनाहूँ अपन पति देव के लिए। तो चलो फिर चलथन मोर पति देव ला दे बर, तो देरी नहीं करथन। तो ये देखो, एकर अंदर हे गिफ्ट, है ना। तो अभी आप मन ला भी नहीं दिखावत हूँ, चलो वहीं पे देखथन पति देव के साथ में। तो ये देख लो संगवारी हो, पति देव हा ये साइड बैठे हवय अभी, का करत हे जी? मोबाइल कोचकत अइसे लगत हे ना। फेसबुक। आहा। तो ये आपके लिए गिफ्ट। का हरे मोटी ये तो? हाँ, हैप्पी न्यू ईयर। तो चल खोल के देख। अरे बाप रे, का बात है? अच्छा लगिस हे? ये ते हरस करे? हाँ। अरे मैं? हाँ। अरे वाह, कब बनास रे? एला ते दुकान चले जास त बना दो। हाँ? हाँ। इतना बड़ा सरप्राइज? अरे वाह, हैप्पी न्यू ईयर मोटी। हैप्पी न्यू ईयर जी। ये देखो संगवारी, कितना खूबसूरत बनाए हैं। ऐसे करके दिखाना, ऐसे। लो। एकर ट्रिक भी बता देना संगवारी मन ला। का ट्रिक है, तहीं बता ना, मोला कुछ दिखा नहीं। अच्छा, वो है ना जो लव लिखा है, ओमन ऊपर खुली है, कागज के कारण ओमन दब गए हैं। ये? हाँ, ऊपर होही ओमन, हाँ। अच्छा, हमारा 3D painting भी कर डरथे मोटी, हाँ। 3D जैसे दिखी मतलब ये। हाँ, ऊपर दिखी ओमन, हाँ। वाह। ये हिलत तको है रे, लव हरे। हाँ? हिलत तको है। हाँ, तो वो ऊपर वाला है ना। ये दादा। उससे निकल गए ना। हाँ ना, मजाक उड़ा दे। लव है, निकलत हे अभी। बाहर निकलत हे लव। अब वो साइड, एला हैप्पी न्यू ईयर ला। तो संगवारी हो, गिफ्ट गिफ्ट होथे, बहुत मेहनत से बना है मोर लिए, ये बहुत बड़े चीज हरे। तो मोटी ला दिल से धन्यवाद। Welcome जी। अउ न्यू ईयर वाला भी दिखा दे, हैप्पी न्यू ईयर ला। संगवारी मन देखे। हैप्पी न्यू ईयर। VR, VR के मतलब समझथो? V से विक्की और R से रीना। और ये वाले भी ना कागज से बने हैं वो। ये मेहनत करके बनाए हैं, एकदम फुल बारीकी से डिजाइन करे हैं। ये देखो। देखो कितना मेहनत लगे है एमा। बहुत अच्छा लगिस मोटी। तो चलो संगवारी मन ला अच्छा से दिखाया जाए गिफ्ट ला। तो ये देख, ऐसे करते इसका। तो ये देख लो संगवारी हो, यही हरे जो पति देव के लिए गिफ्ट बनाए रहे हों, अउ एला बहुत मुश्किल से बनाए रहे हों, मतलब कि टाइम दे दे के, अउ पति देव ह दुकान चले जातिस ना, ओकर बाद बनाहूँ मैं ह। तो ये वाले फूल ला ना पूरा कागज के बनाहूँ, पतला पतला आथे ना कागज, वही रंगीन पेपर हरे। अउ ये हमला एला, ये ना, एला डिजाइन करे हूँ पहली एला, ओकर बाद एमा अभ्रक डाल के एला पूरा एकर फ्रॉक में ह डेकोरेशंस करे हूँ। अउ एला भी ये जो चित्र दिखत ना, अइसने नहीं हरे, एला अपन हाथ से कटिंग करके एला पूरा बना हूँ मैं ह। अउ एमन में लगा हूँ मोती, एकर ड्रेस में भी मोती लगे हे, यहाँ पे फ्लावर के भी मोती लगा, मैं येलो कलर के डिजाइन दे हूँ मैं ह। अउ ए साइड जो हवय ना, ये जो लव बने हे ना, एमन में भी है छोटे छोटे कटिंग करके पेपर मन ला करे हूँ, एमा भी अभ्रक दे हूँ, एमा भी गोल्ड है, मतलब कि मोती है, अउ एमन छोटे छोटे दिल बना हूँ। अउ ये साइड लिखा है हैप्पी न्यू ईयर। तो हमेशा मैं कभी भी कुछ भी नाम लिखथों ना, त ये VR जरूरी रथे मोर लिए, मैं ये लिखथों। चाहे मेहंदी के भी डिजाइन बनाहूँ ना, त एकर नाम मैं जरूर लिखथों, अउ VR करके हमेशा रथे। अउ एमन भी एला लाल कलर, ये गोल्डन, अउ एला, अउ ए साइड भी वही फ्लावर करके बनाहूँ। तो एकर ग्रीटिंग है, इसे करके तैयार हो हे, कंप्लीट एकर ग्रीटिंग तैयार हे। त देख लो संगवारी हो, मोटी ह कतना मस्त ग्रीटिंग कार्ड तैयारी कर डरिस हे। अब मोला पता लगने नहीं दिस हे कि यह कब बनइस हे। मोला समझे नहीं आइस हे। हाँ, लेकिन थोड़ा बिजी रहा है कमरा के दरवाजा ला बंद करके, लेकिन मोला समझे नहीं आइस कि एकर लिए बंद करे हे दरवाजा ला। तो मोटी ला बहुत बहुत धन्यवाद welcome. Greeting के लिए। बहुत बड़े गिफ्ट हरे मोर लिए, अपन हाथ से वर्क करे वाले हरे, मार्केट से खरीद के नहीं ला है। एकरे कारण एमा बहुत ज़्यादा मेहनत लगे, तो मोटी के तो धन्यवाद बनथे ही। कैसे? Thank you. तो कैसे लगिस आप मन गिफ्ट मोर वाले, मोटी के दिए वाले गिफ्ट ह? तो आप मन कमेंट करके जरूर बताओ ग्रीटिंग कार्ड ला। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो बस अतने तक रहिस हवे। अगर आप मन ला हमर 1 जनवरी 2022 के वीडियो अगर आप मन ला पसंद आ गे होही, तो आप मन हमर वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो, आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल मा प्रेस कर लूहू, ताकि जब हमर नवा नवा वीडियो आए ना संगवारी हो, तेकर नोटिफिकेशन आप मन के पास मा सबसे पहले पहुंच सके। हाँ, और आप मन ला हमर वीडियो मा बोली और भाखा के ना रिलेटेड, आप मन ला छत्तीसगढ़ी से रिलेटेड आप मन ला वीडियो देखे बर मिलही संगवारी हो, तो आप मन हमर चैनल ला अभी से सब्सक्राइब करके रख ले रहो। तो फिर, और ग्रीटिंग कार्ड भी कैसे लगिस हे मोर बनाए हुए, हाँ, जैसे जैसे वैसे तो बना रहे हूँ मैं, हाँ, पर आप मन ला कैसे लगिस हे, उ ला अपन कमेंट करके एक बार जरूर बताहू। तो संगवारी हो, ये जनवरी के महीना ह बहुत ज़्यादा खास है हमन के लिए। हाँ। एक ठो हमर मन के कुछ आने वाला है, ओला आप मन जैसे जैसे महीने, मतलब दिन बीतत जाही, वैसे पता लगही आप मन ला। तो खास है हमन के लिए बहुत जनवरी है। तो अउ अगर आप मन हमर पिछले वीडियो अउ देखे हो ना, जेमा क्वेश्चन आंसर सीरीज है, तो मैं आप मन ला जान डालहूँ कि हाँ, ये वाले जनवरी मंथ हमारे लिए काबर स्पेशल है। अगर नहीं भी देखो, तब वो अपन जाके हम क्वेश्चन सीरीज ला अपन देख सकते हो, है ना जी? तो बाय बाय। जय जोहार संगवारी हो। जय छत्तीसगढ़। बाय बाय। शुभ रात्रि।